वाचमदनयन्त देवास्तां विश्वरूपाः प्रसवोदन्ति कानो अङ्क्रे समोर्जन्तुहानाभेदवायुष्माणुप्रतिष्ठितैषु अयं मुहूर्तस्तु मुहूर्तो अस्तु यक्षुगो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोस्तु स्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलम् शुक्लाम्बरधरं विष्णुं चतुर्वर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीष्टिदार्थसिद्ध्यर्थमूलितो यशुरासुरैः सर्वविघ्नहरे तस्मै महागणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः।